आगे पीछे सब साइड से बना लेना। कत्था रई और एंगा गे तेंगा गे बहुत अच्छा लग्गा लगी कि सचमुच इन्ना ई जागेश्वर उराँवस रई, ईस गही 7 दिन गही उपवास चाला आयो चिच्चकी रई। और ईस गही मैडम जो चमारी उराँव रई, अदिगे 21 दिन गे उपवास, दोनों झनर गे उपवास ओन्टम उल्ला नू तोड़रा लगी रई। बहुत खुशी की कत्था रई। इन्ना चाला आयो होरमारिन सत्य की रास्ता, पवित्रता की रक्षा, अच्छाई की रास्ता और सच्चाई की रास्ता और ईमानदारी की रास्ता इन्ना एदआ लगी रई। तो एम अक्कुन चाला तूसारी अय्यन्ती पहान बाबास ख़ेक्खा तरी अम्म ओन्द्रअर की अक्कुन बरआ लक्करदम। और अक्कुन एम चमारी उराँव गही जो एड़पा चाली नू असन कालर की एम चाला आयो गही बिनती भजन नन्ते हुए सरना झंडा बदलोम और सरना झंडा गड़ोम। तो एरा अक्कुन भजन नन्ते हुए पूरा पद्दा नू, पूरा समाज नू एकासे ई प्रोग्राम ती और भी आलर प्रेरित मनोत और वीडियो न एरर की भी देश न विदेश हुरमी तरता आलर इन्ना सरना धरम तरा बरआ लक्कनर, धरम एन्दरा हिके अदिन बल्ला लेरा बड़ा हुरमी अक्कुन अख़आ लक्कनर। तो तागे होरमर अक्कुन एम्है अक्कुन जो परिक्रमा भजन रई, आ परिक्रमा भजन एम नन्ते नन्ते कालोम। जय धरम। जय धरम।